प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं निर्वाचनया लकस दय्केत थःगु पुचः स्थायी कमिटी दुजःतय्त निर्देशन बियादीगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् जूगु स्थायी कमिटी दुजःतय्गु सहलहस प्रधानमन्त्रीं निर्वाचनया लागि जनताया दथुइ वनेमाःगुलिइ बः बियादीगु खः। आः निर्वाचनया लागि तयारी याकनं यानाः वइगु वैशाख 17 व 27 गते जुइगु निर्वाचनयात ताःलाकेत सकसितं धयादिल। नापं जनताया भाग्य निर्वाचनय् हे तक्यनाच्वंगु खँ नं प्रधानमन्त्री ओलीं न्ह्यथनादीगु खः।